नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचै जे करियै लिस्ट दी, ते केह्ड़ी लिस्ट दी गल्ल होआ करदी ऐ जिसी अज्ज जारी करी दित्ता जाग। बिल्कुल, में गल्ल करा करनी ऐ अंडर ग्रेजुएट दे दाखले गित्तै, जिन्ने बी बच्चें आवेदन भरे दे हे ते आपूं क्लस्टर यूनिवर्सिटी दी तरफों एह् गल्ल गलाई गेदी ही कि 16 अगस्त यानी कि अज्ज एह् लिस्ट जेह्ड़ी ऐ ओह् जारी करी दित्ती जाग। ते गल्ल करचै जे करियै दाखले दी, ते क्लस्टर यूनिवर्सिटी ने आपूं गलाया हा कि 16 अगस्त गी ओवरऑल रैंक लिस्ट ऐ जेह्ड़ी ओह् जारी करी दित्ती जाग। ते एह्दे गित्तै साइंस कालेज, कामर्स कालेज ते जे करियै बाकी कालेजें दी बी गल्ल करचै ते उत्थें बी किस चाल्ली कन्नै लिस्ट जेह्ड़ी ऐ त्यार कीती जाग, एह्दे बारै बी जानकारी थ्होई जाग। एह्दे कन्नै गै साइंस, कामर्स, आर्ट्स ते बक्ख-बक्ख बक्खरे जेह्ड़े विशे न, इं'दे परैंत बी लिस्ट जेह्ड़ी ऐ ओह् बक्ख-बक्ख तरीके कन्नै जारी होई जाग। एह्दे गित्तै सारी त्यारियां बी होई चुकी दियां न। बक्ख-बक्ख अंडर ग्रेजुएट कोर्स दे दाखले गित्तै 16,024 बच्चें जेह्ड़े हे फार्म भरे दे हे। हून एह्दे गित्तै विद्यार्थियें गी काफी ज्यादा कड़ी प्रतिस्पर्धा कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् गुजरना पौग। ते लेट फीस दी गल्ल करचै ते ओह् में जिस चाल्ली कन्नै पैह्लें बी इक बारी लाइव सैशन तुं'दे कन्नै कंडक्ट कीता हा ते तुसें गी दस्सेआ हा कि 12 अगस्त जेह्ड़ी ऐ ओह् लेट फीस ऐ आवेदन भरने दी। क्लस्टर विश्वविद्यालय दे अंडर आने आह्ले जिन्ने बी कालेज न, ओह्दे च साइंस कालेज ऐ, कामर्स कालेज ऐ, मौलाना आजाद मेमोरियल कालेज ऐ, महिला कालेज ऐ। ते हून विश्वविद्यालय दे अकादमिक मामले दे पूरे मसले पर जेह्ड़े डीन न प्रोफेसर नवीन आनंद होर, उ'नें दस्सेआ कि ओवरऑल रैंक लिस्ट ऐ जेह्ड़ी ओह् 16 अगस्त यानी कि अज्ज कड्ढी दित्ती जाग ते विद्यार्थियें गी 2 दिनें दे अंदर अंदर एह् जेह्ड़ा ऐ ओह् एडिट जेह्ड़ा ऐ ओह् करी दित्ता जाग एह्दे बिच। एह्दी जानकारी विद्यार्थियें गी देने गी बी गलाया गेदा ऐ ते कुतै ना कुतै उ'नेंगी एह् जानकारी दित्ती बी जा करदी ऐ। विश्वविद्यालय दी गल्ल करचै ते 18 अगस्त गी फाइनल रैंक मेरिट लिस्ट जेह्ड़ी जारी करी दित्ती जाग ते एह्दे कन्नै गै काउंसलिंग दी शेड्यूलिंग ऐ जेह्ड़ी ओह् बी पूरा सिस्टमैटिकल तरीके कन्नै चलदी होई नजर आई सकदी ऐ। काउंसलिंग 22 अगस्त गी शुरू होई जाग ते रैंक दे स्हाब कन्नै विद्यार्थियें गी काउंसलिंग च सद्देआ बी जाग ते साइंस कालेज च साइंस, कामर्स कालेज च कामर्स ते महिला कालेज गांधीनगर च आर्ट्स दी काउंसलिंग ऐ जेह्ड़ी ओह् पूर्ण रूप कन्नै पूरी होई जाग। एह्दे कन्नै गै पूरी कोशिश बी कीती जा करदी ऐ कि अकादमिक सत्र जेह्ड़ा ऐ ओह् समें शा पैह्लें शुरू होई जावै। एह्दे गित्तै दाखिले च राश्ट्री शिक्षा नीति 2020 दी जिन्ने बी फार्मूले न, जिन्ने बी उस ओह्ड़ी स्ट्रैटेजी न, ओह् अपनाइयां जा करदियां न ते पाठ्यक्रम जिसी जेह्ड़ा इस स्हाब दा ऐ उसी लागू करने दी बी पूरी पूरी कोशट कीती जा करदी ऐ। गल्ल करचै जे करियै राश्ट्री शिक्षा नीति 2020 दी, ते ओह्दे तैह्त कालेजें च 4 साल दा ऑनर्स डिग्री कोर्स जेह्ड़ा ऐ ओह् तय करी दित्ता जाग। 3 साल तक नार्मल डिग्री जिस चाल्ली कन्नै पैह्लें तुस करदे हे, ते 1 साल तुसें गी जेह्ड़ा ऐ, मतलब तुसें 3 साल नार्मल सामान्य डिग्री तुसें गी मिलग ते 3 साल दी डिग्री दे 7.5 सीजीपी होने पर गै तुसें गी ऑनर्स दी डिग्री ऐ जेह्ड़ी ओह्दे च दाखला मिली सकदा ऐ, यानी कि चौथा साल जेह्ड़ा ऐ। राश्ट्री शिक्षा नीति दे तैह्त विद्यार्थियें गी बक्ख-बक्ख विशें दी पढ़ाई करने के अवसर जेह्ड़े ऐ ओह् बी मिली जांग ते जम्मू विश्वविद्यालय जम्मू च शैह्र च चार डिग्री कालेज छोड़ियै बाकी कालेजें च दाखला जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जा दा ऐ। ते यानी कि इक अच्छी खुशखबरी ऐ ते खुशखबरी दी शुरुआत गै होई ऐ। अ'ऊं बी कोशट कीती तुं'दे कन्नै मलाटी करियै, बडलै बडलै इस खुशखबरी गी तुं'दे कन्नै सांझा करां। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, परतियै मलाटी करगी किश होर नमें विशे पर। जय डुग्गर, जय मां बोली।